अरे ले ला ए बाबू, 100 रुपया में 2 किलो और 200 में 4 किलो। अरे का बेचता हो? ताजा पाकल हमर आम बाटे हो, अब ही ले लागल दुकान बाटे हो। अरे बाबू ले ला। अरे का हो? ले ला। ताजा पाकल हमर आम बाटे हो, अब ही ले लागल दुकान बाटे हो। रेती का बाटे तोहरा सामान के हो, रेती का बाटे तोहरा सामान के हो। बोल का भाव बा तहरा आम के हो, बोल का भाव बा तहरा आम के हो। बोल का भाव बा तहरा आम के हो, आम के हो। बोल का भाव बा तहरा आम के हो, आम के हो। बालम बालल कोनो गोल नइखे, टाइट बस मन कोनो झोल नइखे। अरे बाबू ले ला। त देबू तब ना। करब तराई ज्यादा टोवल बाका, हमरा से पहले केकरो छुअल बाका। केहू खाटा न कहे अपन सामान के हो, केहू खाटा न कहे अपन सामान के हो। बोल का भाव बा तहरा आम के हो, बोल का भाव बा तहरा आम के हो। अरे बहिरे बरका, 100 में 2 किलो देता त दे द। रंजन श्याम प्रेमी हो, जवन कहला तवन देनी हो। ए सुन ना। अरे बोला हो। हमरे से